तो जम्मो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, आज मैं फिर से अउ लेके आ गया हूँ एक अउ मजेदार कॉमेडी वीडियो रिएक्शन। तो मोर भाई हो, आज हमन छत्तीसगढ़ी कॉमेडी ऐसे ऐसे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स मन ला देखबो, कवर करबो, जेन भाई मिलियंस में व्यूज हे। और आप सबके बहुत ज़्यादा प्यार, आप सब अब वो वीडियो ला प्यार दे हो। तो यार मैं ज़्यादा टाइम तो नहीं लूँ, बस वीडियो ला एक लाइक करके वीडियो ला शुरू करथन। जय जोहार संगवारी, हमन फिर ले आगिन वो लेके देसी हिप हॉप। बता बाबा, समस्या का है? मोर समस्या नो हे बाबा, मोर टुरा के समस्या हे। अरे लाडले, बता बेटा, समस्या का है? बाबू, अगर टुरी मोला नी मिलही ना, मैं अपन हाथ ला काट के भले 1 किलो खून जाही जाही, पूरा नंदिया बोहा दूं। अबे काट वाट मत, हॉस्पिटल में दान कर। मोला गा बस वो टुरी चाहिए, ओकर बर एक ठन मोहनी वाला पान बना दे। अरे लाडले, अभी बना के देत हूँ, अभी बना के देत हूँ। मटिया चटिया सटिया, सब घर हावे खटिया। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। ये मन कोन गा? डर्रा मत लाडले, असिस्टेंट ए मन मोर, असिस्टेंट। मटिया चटिया, बनाओ तुमन पान, रखो एकर मान। चूना मारहूं ऐसे, घर जाबे कैसे? मोहनी पान में बनाथो अउ मोर होंठ ला रचाथो। तोर हा जर्दा खाथे कि मीठा खाथे? अरे लाडली, मत डाल ते जर्दा, एकर सीटिंग, एकर बीच में आ जाही पर्दा। काजू कतरी डालंव धन सुपारी डालंव? हाँ, हाँ, डाल दे, डाल दे, डाल दे, डाल दे। अरे लाडली, मत डाल ते सुपारी, एमन हो जही भिखारी। हैं? ए मटिया, बचत कर बचत, सुपारी कम हे, हमर पान में दम हे। बन गे तुहर पान, मिल जाही तोला जान। त हमन वो पान ला खवाबो कैसे गा? हाँ? मनबुद्धि बालक, बता रे मोला रे, कैसे खवाना है तेला? बस ऐसे पकड़ना है, ओकर बाद टप ले मुंह में डालना है। अरे लाडली, ते काबर खास रे? ए मोर जानू। अरे ये मटिया ल तो मोहनी पान के नशा चढ़ गे। तोरे संग शादी करहूं, तोरे संग शादी करहूं। ये बाबा, ये कुछ करना का? सॉरी लाडले, पान दूसरा जगह ट्रांसफर हो गे। कुछ नहीं कर पाऊं मैं, कुछ नहीं कर पाऊं। जानू। अउ साला मोहनी पान, मोहनी पान के है। भाई, मतलब, का खतरनाक वीडियो बने। चलो, तो जल्दी से एकर कमेंट में जाथन, का कहे कुछ पब्लिक मन के प्रतिक्रिया देख लेथन ओला भी। भाई, एक झन भाई बोलत हे, "डायलॉग लाजवाब है, मजा आ गया," कहत हे। मतलब, डायलॉग तो वाकई में लाजवाब है, मजा आ ही गया, मतलब, फुल फनी है। लाडले, का खा के स्क्रिप्ट लिखथस तैं, कहत हे। चाकू तो उल्टा है जी, ऐसे कहत हे। भाई, पेट फुल हो गया यार, क्या कॉमेडी है, लाजवाब भाई, सैल्यूट है। और भाई के इंस्टा आईडी के नाम है सीजी कृष्णा 06। ये बात तो मोला बहुत पहली से बता देना रहिस, ओकर लिए I am sorry. Next comment, बहुत मजा आइस माहौल, बहुत मजा आइस। मटिया ह तोर मया म मोहा गे हे लाडले, नहीं बचस तैं आज, कहत हे। बाकी सब तो हार्ट भेजे हे, कॉमेडी वाले, फनी वाले इमोजी भेजे हे। ओकर बाद मैं लगात हूँ, तुमन वीडियो ला लाइक कराओ, मैं लगात हूँ नेक्स्ट वाले वीडियो। संगवारी हो, नेक्स्ट वीडियो है हमर सुपर कॉमेडी स्टार धनेश साहू और भाई यमन राजा। तो चलो, एकर टाइटल है फलाना के बारात में भारी मारपीट। तो चलो वीडियो ला शुरू करथन। एला धर तो रे। अरे चल ना भैया, बिकट टाइम के घुचुर पुचुर करत हस तैं हा। अरे रुक ना किरिम भला, चुप रहन दे रे। सारा फेर कोन बिल होरे पर लगा दिस। हेलो। अरे चल ना यार, का कर रहा हो तुमन, दिमाग खराब करथा। अरे आवा ना रे, जल्दी निकले बर टाइम होवत हे, पर कहाँ हो? अरे एदे क्रीम बस ला चुपरत हंव यार, होगे बरतिया मन तैयार? होगे सेवक, लेट होवत हे, जल्दी चलो। हो गे निपोर, अब गाड़ी ह निकलत हे, निपोर चाटो। निकलत हे। अरे यार, रुक, रुक नहीं दे, आसन भाई, रुकवा, गाड़ी रुकवा। भाई के, पैदल आओ सारे हो। सारा हो जाऊँ। चल भी चल। चल तो रे, यामा निकलत हे। चल, चल, चल भैया। ए, रुका जी, टोपी गिर गे रे, टोपी गिर गे रे। ए, रुका रे, बैठ तो, जल्दी बैठ तो। अरे, बड़े फोन न रे, साला सुरसुरा। चार ठन छोरा होगे चार। ए फटाका म दमे नहीं हे, नहीं त अभी तक ओकर घर तक सुनाई देतिस त परघौनी नहीं आ जाती जी। तो लपर लपर मत मार, चुपचाप रही पकमा। अब बने कहा धने सरे, ये गांव में बरात आहन, अब एक भी फटाका हमन नहीं फोड़त, घर वाला मालूम चली का हम। फुसका लाई परघाय बर। तो जा तो उसी पर देखबे सियान मन, लड़बाजी मत कर। लइका सियान ला संभाली। साले टूरा बहुत लपर लपर मार। बने कहा थे। सब तो ठीक हे यार। त बढ़िया नाचत हे अपन। ए, ओ दे भैया पान ठेला, चल ना दूधी पान चाखते। ए, पान बना जी, मस्त रंगरसिया पान बनाबे, मुंह लाल हो जाए। अरे मनीष स्टार भी हे। अरे बना निपोर, पिंवरा पर गे हे। 5 मिनट रुक जा। मतलब कॉमेडी तीन भाई तीनों तरह। सारा परघौनी आगे रे, मैं जल्दी बनाने यार ते हा। अरे आइटम में लगे चार पचार पचार, तोरे भर में आइटम हे तैसे। ए सुन ना, ये तोर बाप के ठेला नहीं हे, ठेला मोर हरय। यहाँ मोर राज चलथे, समझे? पर गाँव बरेटे कस आए ना त परसर हे कर बतात हँव मैं। तो हिसाब हो जाही बीच में। का हिसाब हो जाही? अरे बनात तो हँव का पान? नहीं, वो तो ते बनात हस, अभी ते बोले पर गाँव के बरतिया हिसाब हो जाही, का हिसाब हो जाही? अरे ते काकर गाँव खड़े ते? अरे हम कोनो गाँव खड़े रहन जी, अपन इलाका में कुकुर भी शेर होथे। हाँ। ते कुकुर अस का? अरे जबान संभाल के बात कर, बतात हँव मैं। वेक्के झापड़ के होई सार। अरे रुक, छुड़ा दे बतात हँव मैं। अरे सारा बेटा तुमन मोर माथा फोड़ देव। रहने सारा मोर बाबू बनात हे तो वही हिसाब करी तू। सारा मोर माथा फोड़े ना, रहना अभी आवत हँव। जबो रे, चल तो। सुन ना, लेटर होगे तइसे लगथे। लेटर? आधा लेटर मिल गे। अरे बवाल होगे, एक झन के माथा ल फोड़ दे हँव। कभी हे? तो पारा को तू भागिस तू जा। अरे दादा रे, दादा धर के आवत हे चाचा। अरे खतरनाक। सुना सुनो गांव वाले हो। अरे दादा रे। संगवारी हो, वाले वीडियो मतलब बहुत ही ज्यादा खतरनाक हे, फुल कॉमेडी हे भाई। अब चलो एकर जो हमर कमेंट भी पढ़ लेथन थोड़ा से। तो भाई सबले पहली मोर मनीष भाई कमेंट करे मैटर होगे करके। अउ यशवंत साहू जी भिलाई टाइम्स के, वो भी कमेंट करे गजब एक्टिंग पान वाले बाबू। भाई एक्टिंग तो मतलब खूब लाजवाब हे, मजा आ गिस हे तीनों भाई देखे मा, तीनों भाई तीनों तबाही। अउ नेक्स्ट कमेंट हे गजब भांची कहाथे, ओकर तो शॉट हेड शॉट ही रहिस हे। बिगेस्ट कोलैबोरेशन, वो भी लाजवाब हे। मनीष भी लाइक तोर हिसाब हो जाही कहाथे ईच बेर। अउ अनएक्सपेक्टेड कोलैबोरेशन, वो तो बढ़िया हे। बस ऐसे ही लव वाले हे, हार्ट वाले हे अउ फनी हंसे वाले जो इमोजी वो ज़्यादा यूज़ करे, मतलब भेजे पब्लिक मन। मतलब ये वाले जो कोलैब देख के ना बहुत बढ़िया लगिस संगवारी हो। अगर आप मन ला ये वाले वीडियो पसंद आइस होही, मोर जो वीडियो हे वो हा, तो भाई वीडियो ला बस लाइक करो, शेयर करो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। ज़्यादा लंबा वीडियो बना के कोई जरूरत मतलब ही नहीं है ना, कोई देखे नहीं। ठीक है, बाय बाय।